बानी ता त थेनवा पमनी हां आखिया में पत्ता फुटल बा नहीं खला कुछ का कटले बदबू तेतना मार देने दही दे मुन बता तनी ता त भौजी नुहानी हो कैसे बोलत अरे थेना तू देने में थेना उतार दे थेना बानो हटले ना यार के मिला बेटू काई ठेला पर तो उतार से तो मरुति मिला है तावरी चलतन तार पर चल अबे बादी ते बनातला मम्मा नहीं बादी करियो तोहर बाबूजी हो का हरन तोहर बादी ना बाबूजी दानवा ने तीब धनियन अच्छा बाबूजी तार का हन डन हवन ए जाके ए इधर ना तो 5 मिनट अब मम्मा ने में तो ए तनु तो हाय ना क्यों के बेटा के देखो बिगड़ल बाबू से कहवा अरे थोड़ा ना तो अरे बाबू से ए बाबूजी ए बाबूजी तनी बाबू से का रे ए बाबूजी हाय ई माना तनी जल्दी तोरा के मरली हसा तेलो को पैसे मिले ए का हो ए का जी मार का उड़ी ले तनी घर में हो का कर मार तो मन्नत हमके ओए हे बाबा कह दे तनी हमर लइका लइका यही ले कहला कि पेट बिगाड़े मुड़िया घर बिगाड़े बूढ़ी ऐसा लइका रहे तो 10 को घर छोड़वा दी एक खाटी के मेहर पे दू को खाटी कर तुम और तूने देना भी तूने देना भी कहां टूटल बतनी बताइबा कहां टूटल केकरा घर के हो लोग आ केकरा घर के लखेदन घर के हानि जा उनकर पतो लखेदन के लखेदन जैसन लखेदन और वैसने पतो बुढ़िया जौन बिया काम करत करत मुआ तिया तू लोग के जियौले बिया तू लोग के नबाबी ढुकल बाटे अरे ए हमरा लइका के मरलू हलो ए हमरा ठेलवा पे का करत लो ए बाबूजी आई अलम केउनिया तो खींच के मरना अरे ए बाबू ए बचावा बाग साला लइका आज सुन ते तो बेइज्जती करवा देले रे दुगो मेहरारू से पिटा गइले बताओ हमरा आंख के सामने तो शक्ति दाम के अरे बाबूजी का कोई गाना के खेत में दौड़ल आ तो लइकी मारत आवत रहिसन अच्छा ई बताओ तू लोग एजा का करत लो ओ सब बतनिया ना ऊख सब माने ये हमर दलान है ऊख सब के हैं नाम लिखवा नाम निकल तेरा बाबूजी के नाम बका नाम निकल कर मार लपट से ठीक हो बूढ़ी के नाम बाटे के जमीनी है बूढ़ी के हमर नाम बाटे हां तार बूढ़ी अपने नैहर से ले आई रहली बाबूजी ई दलाल बनी अरे साला बहुत मारे अरे बाप रे बाप देखी बचा ले समझा दी ना तो नाती के अरे भैया रोका लोग ना बटे ए रोका सा दे दे ए तेरा बाप रे मर्डर केस करवा दी है तेरे सुना लो सुना रोका पहले रोका लो सुन ते कुछ कहली से लो के कहानी ये तो ऐसा बात बोले तो मेरे प्यार कला भू ऐसे अरे बाबू तू तो बरतिया है तू बरतिया कहत के चुप कर तो ठीक रहल देखा दल कल देवा पतला तो अरे साला पढ़े के बेर कहानी तो सीखा ही पिए लगले साला पढ़े लिखे के नहीं तो तोर जुबान ठीक नहीं खे ते कहबे राम ई लोग बुझी लोग शीत बसंत ते बताओ है कहानी के ते डोरा लगा के एकरा के ठीक कर रोज प्रैक्टिस कर ते ते साला बोले के कहिया सीखबे तब ठीक है नु कहत नहीं अब बताओ तोरे चलते हमरो पर ढेला उठौले ना लसिया बताओ हमार का इज्जत रह ना हमनी के ढेला नहीं जा उठले तू उठौले ना रहलू साले हमर देवर जवान नहीं खे जवानी चढ़ल बा ना तू बारे भैया तो बहुत पेड़ा पड़े माटी लागा ना रही गाय से तो कोई को मुड़ी है तो रोका नहीं मट्टी लागे ना काहे कहता रू हमारे जाए खड़े बनी सुन लो का सुना कह देता नहीं काल से अगर कहीं एरिया में अगर हम देख लेनी हाँ पार दे कहीं हाँ आए रोक साला ई पागल ना रही तो हम साला आज ले ससुर ना बन गई रहती का ये काला की बासे में लेनु बात फुटेला को मेले पीपर फुटेला जैसन पाप वैसन बेटा अच्छा ऊ पगला गइल बा त हम पगले बनी का हमरे काहे कहत लोग से काकी तरह को हमनी से पूरा टोला जरा वो हमनी से जवाब लड़ावतनी बाबूजी जाना हमरे तनी गिरा के लखेदन के पतो हनी जा लखेदन बुझाता कि प्रधानमंत्री हवे लखेदन के पतो हनी हां लौकता पूरा टोला के मेहरानू के हां लौकता तू ओकर पतो हौ लोग लौकता ते सर्टिफिकेट लौकत जैसे लखेदन वैसे तू लोग ए बुढ़ऊ का मुंह चुप कर तो तने में ठीक मुहवा का चुप रहते जैसे लौकता लोग वैसे बायू लोग हमरा ठेला के आके तहस नहस कर देलु लोग अभी तो के हमरा का सुन पहले बतिया सुन हई देखत रे हई टूट गइल नु हो ए
टूट जाए चाहे फूट जाए टूटा रहल ही रहे। हमारा बियाह में सन 34 में जब हमारा जवार में 2 गो ठेला रहे, एगो ई ठेला हमरा तिलक में मिलल रहे आ दूसरे एगो प्रताप सिंह के ठेला, 2 आदमी के ठेला रहे। तो बुढ़िया ले जाके जल्दी चलाइयो 50 खेत बा।